Bismillahirrahmanirrahim. My name is Suhail Ahmad and I am your teacher. Nan zam sara only topic te set ho. The set definition ta istemali kale de. A collection of well-defined and distinct objects is called set. जो दास किस्म कलेक्शन कवल चे जम सर वेल डिफाइंड दी और देवबल ना मुख्तलिफी नदी तो हम वेले शू थी दादम सर सेट है वस पदी की जम सर कलेक्शन से तवई वेल डिफाइंड से तवई और डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट से तवई कलेक्शन मतलब दादे मजमू करना से सीजुना रावंडवल नदी तो हम वेले शू थी दामंगा कलेक्शन को कम कलेक्शन ची मुंग को आगे जम सर वेल डिफाइंड दा मुंग ता हुए शेई ची दा सीज मुंग रावण को कम दलते की दी स्कूल ता स कलेक्शन को न मुंग बोर दवायु ची दी स्कूल ता मुंग सर रावंडो स्टूडेंटान रावंडो टीचरान रावंडो नुदा जम सर वेल डिफाइंड द्रेमा खबर बे दी सर जम सर से डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट बे कम कलेक्शन ची मुंग करे दे और सीज ची मुंग ता वेल डिफाइंड दे दा बा देवबल ना मुख्तलिफी वयो शांति सीजनो बकी मुंग फयो सेट की नशुरा होले नुदा द्रेवाना खबरी के मुंग सर यो सेट उबे को नमुंग बाजिदा जम सर सेट रगई कपदी द्रिवाणु की यो खबर हम फेल के दा नमुंग बाजिदा जम सर सेट न दे लके जता सुले एग्जांपल दरकोमा द सेट ऑफ मंथ्स ऑफ द ईयर दिस इज सेट चिपागे की जम सरा दकाल दमियाश्ती नुमने नागजम सर कमियो दे जनवरी फेब्रुवरी मार्च अप्रैल अप टू दिसंबर नु कदी त मंगु वाय पदी के मुंग कलेक्शन हम करे दे द जम सरा वेल डिफाइंड हुन दी द जम सर सिदी द मंथ्स ऑफ द ईयर दी दकाल दमियाश्तु नुमने दी और द जम सर डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट हुन दी योम याश डबल ना मुख्तलिफ दा नु द जम सर सेट रगई वले जके जम सर द सेट अगर द्रिवाना खबर ची दे दा सेटिस्फाई कई द दे प मुताबादिल की कजई यो बल एग्जांपल वाकलम और जुवेमा ची द सेट ऑफ नाइस फ्यूवल नु कदा जुगो रमा दा खबर पदी की मुंग द कलेक्शन खबर को और दा जम सर डिस्टिंक्ट होम दा खुदा खबर हम ता वेल डिफाइंड न दा जके ची नाइस फ्यूवल जमा प ज़हन की देश ची हागा नाइस फ्यूवल एकम ची द इस्लाम प मेयार बांदी पूरी स्तासु प ज़हन की दगा हुमी की देश डबल कस प ज़हन की दा नाइस फ्यूवल कांसेप्ट हा गई ची द चा सर पैसी ज्याती या द चा पा ज़हन की दाई ची हागा द दी मुतबादिल एक्टर्स दगरालू नो हा दा खबर हम ता पूरा सेटिस्फाइड सर्टिफिकेशन न रह गई लिहाजा दाजम सर सेट न रह गई वस सेट चूंकि मुंगो पे जन दो चीज हम सर दाद्रिवाना खबरी सेटिस्फाई के नो दावजम सर सेट ये का दाद्रिवान की यो खबर में सेटिस्फाई के सेट बन नहीं वस सेट रिप्रेजेंटेशन जम सर पद्रियो किस्मनो बांधी दे यो जम सर डिस्क्रिप्टिव फॉर्म दे यो टेबुलर फॉर्म दे और यो जम सर सेट बिल्डर नोटेशंस दी नुजबनन डिस्क्रिप्टिव फॉर्म और टेबुलर फॉर्म को ब्यावद दिन बाद इंशाल्लाह सबानी लेक्चर के मुंगा सेट बिल्डर नोटेशंस बांधी बास को डिस्क्रिप्टिव फॉर्म मुंग सतवेले शू यानी दाजम सरा द सेट यो रिप्रेजेंटेशन दे चीज मुंग सरा सेट पदे फॉर्म के हम रिप्रेजेंट की देशी डिस्क्रिप्टिव फॉर्म जम सरा इन द फॉर्म ऑफ स्टेटमेंट in the form of statement or in the form of sentence so chi yo set jam sara pa yo statement pa tariqa bande define share in mung baj da jam sara pa descriptive form ke the set mung ta represent share hai like for example taslama ta ka example dar ko kam chi da yo de the set of month of the year kadira tasu ko re the set jam sara pa yo statement pa tariqa bande mung ta define share hai no mung bo ai chi the set jam sara pa kam type bande representation ke da jam sara pa descriptive form ki याद है सरा एग्जांपल मुंग दावा लूची द सेट ऑफ नेचुरल नंबर नेचुरल नंबर्स हम सर कम दी हागा 1 2 3 4 अप टू इन्फिनिटी नो दा खबर मंगा पे स्टेटमेंट की वली कला नो दा हम सर पे डिस्क्रिप्टिव फॉर्म किरालू याद दी सर रिलेटेड मंगा बल एग्जांपल होमवर्क वाले शू लका ची आगा हम सर पे स्टेटमेंट पे तरीका बांधी रिप्रेजेंट शे लका द सेट ऑफ फर्स्ट 5 इंग्लिश alphabets
نو اولنی 5 انګلیش الفابیټس نو دا خبر هم موږ ته په یو سټیټمنټ کې راکړی شوی دا نو دسی ټایپ سیټس چې هغه زم سره په یو سټیټمنټ کې راکړی شوی نو هغه ته موږ ویلی شو چې دا زم سره ډسکرپټیو فارم دی ویم کم ریپرزنټیشن زم سره په سیټ کې کیږي هغه زم سره ټیبولر فارم دی ټیبولر فارم زم سره په دسی ټایپ سیټ ریپرزنټ کول چې هغه زم سره په کرلی بریکټ کې راشي فرست خبره به صحیح په ټیبولر فارم کې چې دی به زم سره په کرلی ब्रैकेट की दनने सेकंड बदम सर से पदी की कफरस का दयौन ज़्याद एलिमेंट्स राजी नो पाई के वो काम आको लका जब हुए मा दा कम सिट चिदे दा जो पर टेबुलर फॉर्म के लिए कम द सिट ऑफ फर्स्ट 5 इंग्लिश अल्फाबेट हो नु दा वजह संग लिकम दा बे लिकम ए कामा बी कामा सी कामा डी कामा ई नु बया به واپس زدا په کرلی بریکټ کې بند کم نو یو سیټ په دسی طریقه لیکل شي او چې هغه زم سره په دې کرلی بریکټ کې او په هغه کې دننه چې کم الیمنټس دي د تم الیمنټس ویلې شو نمبرز ورته ویلې شو نو دا هغه په منځ کې باید د یو نه سیوای نو موږ به کې کام اکو نو دې ته موږ ویلې چې د زم سره په ټیبولر فارم کې دي و ضروری نه ده چې دا زم سره په دې کې یا نمبرز یا الیمنټس په دې کې زم سره نیمز هم کې دي شي لکه څنګه چې تھرد एग्जांपल زه تاسو له درکوما د دې ټیبولر فارم کې لکه دلته کې موږ لیکلو چې منथ اف د ایئر نو منथ اف ایئر موږ چې کله په دې ټیبولر فارم کې لیکو نو دا موږ د سوم لیکلی شو چې جنوري کاما فیبرवरी کاما مارچ اپریل مئی جون اپ ټو دسمبر نو دا زم سره رالو واپس په دا موږ په دې کرلی بریکټ کې بند کو دا زم سره ټیبولر فارم کې راشي وس د دې کرلی بریکټ نه علاوه کوم دا په سکوير بریکټ کې بندو ایکسترا بل بریکټ کې بندو هغه زم سره سیټ نه ریپرزینټ کوي نو دسی ټیبولر فارم به موږ هغه ته ویلې شو چې کله زم سره یو سیټ په کرلی بریکټس کې او پاګه کې چې کم الیمنټس کم نمبرز کم نیمز موږ لیکو هغه زم سره په کاما کې ریپرزینټیشن دا غي شوی نو نن نه کم ټاپک چې کوم هغه زم سره د سیټ په حواله سره نو پای کې موږ خبرې وکړې چې یو زم سره په دې کې کلیکشن یو به ویل ډیفاینډ डिस्ट्रिक्ट ऑब्जेक्ट पे بیا د دې سره ریلیټډ موږ وی چې سیټ ریپرزنټیشن زم سره درې قسم دي خو نن به کې موږ دوه کړو یو زم سره ډیسکرپټیو فارم راغی یو ټیبولر فارم راغی ډیسکرپټیو فارم هغه فارمز ته ویل شي چې هغه زم سره په سټیټمنټ کې یا زم سره په یو سنټنس کې ټیبولر فارم په خبرو به کې یاد ساتو چې یو زم سره په کرلی بریکټ کې دویم په دې کې چې دننه زم سره راځي هغه موږ په کاما کې ریپرزینټ کو او هغه زم سره په کاما کې دا غي سره नन चिता सुकम कार बुक की गोरे एक्सरसाइज नंबर 1.1 पदी के बदम सर दिस एक्सरसाइज 1.1 की 10 होम टास्क शो पदी की सर दिस टाइप स्टेटमेंट पे ची पागे की बा 10 खुशी ची कम खबर दम सर वेल डिफाइंड दा और कम नदा हागा बो गोरे पागे की बस द द्रेवाना खबरें बता सुयादी साथे ची कलेक्शन विल डिफाइन डिस्ट्रिक्ट ऑब्जेक्ट ची द द्रेवाना ही फॉलो कोले तस बॉय ची दम सर सिट रगई करने ही फॉलो कोले तस बॉय ची दा सिट न रगई दागे सर रिलेटेड सर बा दिस टाइप स्टेटमेंट ची पाई की बेता सुले दरकड़ी ची दा पर डिस्क्रिप्टिव फॉर्म की दी दा टेबुलर फॉर्म तवाड़ोई या दा पर टेबुलर फॉर्म की दी दा सो डिस्क्रिप्टिव फॉर्म तवाड़ोई लेकिन सर फर्ज का दा सिट ऑफ the set of natural number दस सर पर डिस्क्रिप्टिव फॉर्म के और तस ते हुई दा सेट तसु वाला वही टेबुलर फॉर्म था नु दा बताओ संग आड़ वही कि दे पर टेबुलर फॉर्म के आड़ वही नु द सेट ऑफ नेचुरल नंबर नु सेट बस सर पर इन बांधे रिप्रेजेंट कई बिया पर टेबुलर फॉर्म के ब्रैकेट टे दागे सरा चिकम नंबर दी दागे सर बकाम आले हुई नु नेचुरल नंबर सर कम कम दी 1, 2, 3, अप टू इन्फिनिटी और वापस में करले ब्रैकेट की बन गई नु दास्ता सर टेबुलर फॉर्म तो उसके चलते कि दिसी दल दरकड़े और देता सो डिस्क्रिप्टिव फॉर्म ता अड़वई नु पर डिस्क्रिप्टिव फॉर्म देता सो अड़वई नु तास्ता पता ही कि दा नेचुरल नंबर्स दी और कम नेचुरल नंबर्स दी चीज हम सर लास्ट लिमिट न दे मालूम नु तास बिया डायरेक्ट डिस्क्रिप्टिव फॉर्म की लिखी नो द सेट ऑफ नेचुरल नंबर बोर्ड लेकिन द बस सर इन द फॉर्म ऑफ डिस्क्रिप्टिव फॉर्म के रशी द खबर यो बकी उगरे और द आगे सर रिलेटेड कमरा रवान टॉपिक ची दे अगम उनको सेट बिल्डर नोटेशंस दी नो आगे सेट बिल्डर नोटेशन द पर बता स्टडी हो गई ब्या इंशाल्लाह सब सेट बिल्डर नोटेशन और आगे बांधी और बास को